में तुसां कन्नै गल्ल करना चाह्न्नी आं मसीह कन्नै इक विजेता तो बधी के होन दे बारे च। इक विजेता तो बधी के होन दा मतलब केह् होंदा ऐ? मिगी भरोसा ऐ कि ईश्वर ने मिगी दस्सेआ ऐ कि एह्दा मतलब एह् ऐ कि इस तो पैह्ले तुसां गी कोई परेशानी होए, तुस उस च मसीह कन्नै जित्ती सकने ओ। जरा एह्दे बारे च सोचो। तुसां गी कोई परेशानी होन तो पैह्लां तुस आत्मविश्वास कन्नै जितदे ओ कि चाहे तुं'दे सामने कोई बी आए, तुस इक विजेता तो बधी के ओ। मसीह दे कन्नै जिन्ना कि तुं'दे कन्नै प्यार ऐ, तुं'दे गी इस गैहराई कन्नै समझी लैना ऐ ताकि तुस बुरी खबर कोलों डरी के ना जियो। ते तदों तक ना डरो, जिसलै एहो जेहा कुछ होए जेह्ड़ा तुं'दी योजना च नेईं हा जां हुन तुं'दे गी निराश होए। तुं'दे गी इस डर तो नेईं जीना ऐ कि ओह् तुं'दे गी तबाह करी देंगा ते एह् कि ओह् तुं'दी बर्दाश्त तो केई ज्यादा होंगा। मसीह च तुं'दे भित्तर होने आह्ले कारण एहो जेहा कुछ नेईं ऐ जेह्ड़ा तुं'दी काबलियत तो ज्यादा ऐ। कि'यां कि एहो जेहा कुछ नेईं ऐ जेह्ड़ा उं'दे बस च नेईं ऐ। आओ, रोमियो 8 च दिक्खने आं। असल च मेरे कोल मते वचन हन जिन्हां गी अज्ज स्क्रीन उप्पर लाने आह्ले आं, ताकि अस मिली के उन्हां गी पढ़ी सकिए। घट्ट तो घट्ट मेरी एह् योजना ऐ, में हर बेल्लै अपनी योजना मताबक निं चलदी आं, पर मेरे ख्याल च अपने वचन सामने दिक्खना चंगा होंदा ऐ। केह्ड़ा असां गी मसीह दे प्रेम कोला बक्खरा करगा? में वचन 35 तो शुरू करनी आं। केह्ड़ा असां गी मसीह दे प्रेम कोला बक्खरा करगा? के क्लेश जां मुसीबत जां तूफान जां अकाल जां लड़ाई जां जोखम जां तलवार? जानदे ओ जे मते लोकी हन जिन्हां गी तदों तक मेरा विश्वास होंदा ऐ जिल्ले तक कोई बड़े परेशानी निं होंदी। बड़ा सौखा होंदा ऐ ब्होई के विश्वास दे बारे च गाना गाना ते ओह्दे बारे गल्ल करना, ओह्दे बारे संदेशां बी सुनना ते विश्वास उप्पर सीडियां सुनना, पर ओह् पूरी तरह बक्खरा स्तर होंदा ऐ जिसलै तुसां गी इस्तेमाल करना पौना ऐ ओह् विश्वास। इस तो असां गी एह् समझ आंदा ऐ कि असां दे सामने आने वाली कुसै बी परेशानी गी ईश्वर ने प्रेम तो बक्खरा नेईं करना चाहिदा ऐ जेह्ड़ा मसीह च मिलदा ऐ। जिसलै तुसां गी कोई बड़ी परेशानी होए, जिसी तुं'दे अनुसार दुखद घटना दा दर्जा देई सकदे हन, कदें बी अपने मूंह चों एहो जेह् शब्दां गी ना निकलन देओ, "प्रभु दे तुं'दे गी मेरे कन्नै प्यार ऐ।" खाल्ली इस करी के असां गी कोई परेशानी ऐ, इसदा मतलब एह् नेईं ऐ कि प्रभु गी असां कन्नै प्यार नेईं। एह् केई बारी इस गल्ल दा सूचक होंदी ऐ कि शैतान गी असां कन्नै नफरत ऐ ते ओह् जेह्ड़ा किश मुमकिन होए, ओह् करगा जिस कन्नै ओह् कमजोर बनी सके तुं'दे विश्वासै च। असां दे जीवन च केई बारी असां ने विश्वासै दा इम्तहान लित्ता जंगा। जे असां गी परेशानी निं होंदी तां असां गी विश्वासै दी लोड़ निं होंदी। विश्वास इसलेई होंदा ऐ, विश्वास असां गी उन हालातां तो बाह्र कढदा ऐ जिन्हां गी अस समझी निं पांदे ते असां गी जित्ती के बाह्र कढने च मदद करदा ऐ। तुस चाहे कुसै पासै लंघा करदे ओ, पर चंगी खबर एह् ऐ कि तुस लंघा करदे ओ ते तुस हल्ले बी हिल्ले-डुल्ले करदे ओ, हल्ले बी जिंदा ओ, हल्ले बी साह् लैदे ओ, कुदरे जाया करदे ओ, कुदरे ते गुजरेआ करदे ओ। तुस अद्ध बश्कार ही दबा निं होए ओ, तुस पार जावा दे ओ। याद रक्खो, जिसलै तुस दूए पासै जाओगे, तुस उस तो मते शक्तिशाली होंग जिन्ने तुस अंदर जांदे हन, ते तुसां चों धुएं दी मुश्क बी निं आंग। शदरक, मशक ते अबेदनगो बलदी होई भट्ठी च गे ते दुश्ट राजा ने उसी हमेशा तो सत्त गुणा ज्यादा गर्म करी दित्ता। ते जिसलै ओह् बाह्र आए, उन्हां च धुएं दी मुश्क बी निं आंदी पेई ही। उन्हां कन्नै भट्ठी च इक चौथा बंदा बी दिक्खेआ गेआ हा। यीशु हमेशा असां कन्नै हुंदे हन, असां दियां सारियां मुसीबतां ते दुखां च। जिहो जेहा लिखेआ गेआ ऐ कि तेरे लेई अस दिन भर घात कीते जंदे हैं, अस बध होने आह्लियां भेडां गी नाई गिनने आं। जानदे ओ, केई बारी जे तुस अपने हालातां गी दिखदे होंग, तुं'दे गी मसूस हुंदा होंग, मन्ने तुं'दे गी भेड दी तरह इक बधशाला च लेई जाए जंदे पए हन। में विश्वासै बारै पढ़ेआ ऐ, प्रभु दे वादेआं बारै सुनेआ ऐ, में गिरजे जंदा ऐ, अराधना करदा ऐ, मेरे कोल सारियां कताबां ते सीडीज हन, ते एह् परेशानियां कि'यां न? में लगातार प्रार्थना करदा हां, मिगी निं लगदा कि ईश्वर मेरी मदद करदे पे हन। एह् मुमकिन ऐ कि तुं'दी पछान दे कुछ लोकी जिन्हां गी तुस दस्सेआ ऐ कि ईश्वर किन्ने भले हन, ओह् उन्हां गी किस तरह असीस दिंदे हन, ओह् दिखदे हन कि तुसां ने हालात इन्ने चंगे निं लगदे पे हन। पर बाइबल च वचन 37 च लिखेआ ऐ, "पर इन्हां सारियां गल्लां च इन्हां दे अंदर तद लेई जिसलै ओह् खत्म निं होई जंगियां हन, पर उन्हां दे अंदर इन्हां सारियां गल्लां च अस होई सकने आं। शायद बनी सकने आं जां बनी जांगे, अस उसदे द्वारा बधी के हन विजेता, जिन्ना कि अस प्यार कीता है। मिगी दस्सो कि जिल्ले तक अस एह् जानने आं कि ईश्वर असां कन्नै प्रेम करदे हन, तां एह् कि ईश्वर भले हन, पर अस किस तरह शक करी सकने आं कि ओह् असां नी परेशानियां तो निं निपटगे? तुस अपने बच्चें ने प्यार करने ओ, जे तुस चंगे मां-प्यो, ते उन्हां गी जदे बी कोई परेशानी होंगी, ते ओह् तुंदे गी तदों तक कल्ला निं छड़गे, जदों तक परेशानी हल करन च तुंदी मदद निं करगे। जे संसारिक माता-पिता एह् करना जानदे हन, तां सोचो ईश्वर किन्ने द्रवित होई के असां दी मदद करगे, जिसलै अस उन्हां गी दुआई दिंगे, प्रार्थना करगे। आमीन। मैं चाह्न्नी आं कि तुस जानी लो, तुस चाहे कैसे बी हालातां च होवो, ईश्वर ओह्दे बारे च जानदे हन। अस उस ईश्वर दी सेवा करने हां, जेह्ड़े दिक्खने हां। अस उस ईश्वर दी सेवा निं करने, जेह्ड़े सुनदे हन ते तुसां कन्नै प्यार करदे हन। ते चाहे तुंदे गी एहो जेहा अनुभव होए ना होए, जे तुस प्रार्थना कीती ऐ ते तुस उन्हां उप्पर विश्वास करदे ओ, ओह् तुंदी परेशानी उप्पर कम्म करदे हन। आमीन। ते इस दौरान तुसां गी शांत रौह्ने दी लोड़ ऐ, सच्ची मुच्ची शांत, बिना कुसै डर ने बने रैह्ने दी लोड़ ऐ। यूहन्ना 4:41 च, "हे बालको, तुस ईश्वर दे हो, तुस यूनानी दौलत हो।" असां गी कुछ देर तक इस गल्ल उप्पर चर्चा करनी चाहिदी ऐ। वाह! ते तुसां ने पैह्ले उन्हां पर जय पाई ऐ। न्हेरे दी सारियां शैताना ताकतां तो तुंदे गी उसदे लेई कोशिश नेईं करनी। तुसां गी कोई मेहनत नेईं करनी। तुसां गी पसीना बहान दी लोड़ नेईं ऐ। तुसां गी लड़न दी लोड़ नेईं ऐ। तुसां ने पैह्लें ही शैतान दे दूतां उप्पर जित्त हासिल करी लित्ती ऐ, कि'यां कि जो तुसां च है, ओह् उस तो जेह्ड़ा संसार च है, बड़ा है। जानदे ओ, जे अस थोड़ी कोशिश करगे ते अस थोड़े उत्साहित होई सकने आं। एह् एहो जेहा कुछ ऐ। जेह्ड़ा में अज्ज पढ़नी आं अपनी आत्मा च, दिक्खेआ हा कि लोकी जेह्ड़े शायद आत्मा च, इसदा मतलब एह् निं ऐ कि तुस बाह्रों एहो जेह् दिसदे ओ, बल्कि आत्मा च केई बारी अस कुछ इस तरह दे होई जन्ने आं, अस अक्सर गिरजे जन्ने आं ते अस आत्मा च पूरी तरह दे कुमलाए होंदे आं। मिगी मसूस होआ करदा ऐ कि अज्ज किस तरह इस वचने दा प्रचार करगी। ते मिगी मसूस होंदा पेआ ऐ मन्नो में कुमलाई आत्मावां गी पानी दिंदी पेई आं। तुस इक विजेता तो बधी के ओ। तुस उन्हां दी संपत्ति ओ। तुस पैह्लें ही हराई बैठे ओ। पैह्लें ही शैताने दे दूतां गी परास्त करियै जित्ती चुके ओ। असां दी शैताने कन्नै कोई बड़ी लड़ाई नेईं ऐ, ओह् असां दे पैरां थल्ले ऐ। परेशानी एह् ऐ कि अस नेईं जानदे अस कौन हां, इस करी के ओह् असां दा फायदा चुक्कने आं, कि'यां कि ज्ञान दे बगैर लोकी तबाह होई जंदे हन। में बहुते साल्लां तक हर हफ्ते गिरजे जांदी ही, पर मेरा इक गुप्त जीवन दयनीय हा। में ईश्वर कन्नै प्रेम करदी ही। मिगी भरोसा हा कि जे में मरदी, तां में स्वर्गे ही जाना हा, पर में इत्थै कोई जित्त निं हासल करनी ही। इस तरीके कन्नै अपने जीवन द्वारा लोकां दी मदद करना, जि'यां हुन करदी पेई आं, ते दूर दी गल्ल ही। शैतान नेईं चांह्दा कि तुस सच गी जानो। ओह् नेईं चांह्दा कि तुस जानो कि तुस मसीह च कौन ओ। ओह् नेईं चांह्दा कि तुस जानो कि यीशु मसीह च शक्तिशाली होने आह्ले कारण तुं'दे कोल शक्ति ते अधिकार हन। ओह् तुं'दे गी आत्मा च कुमलाए रक्खना चांह्दा ऐ। इक वचन दे अनुसार दुश्मन असां गी कमजोर बनान लेई आंदा ऐ। शैतान कमजोर बनाना चांह्दा ऐ विश्वासियों दा ते उन्हां गी निक्के दे शक कन्नै भरे दे दिल दी भावना आह्ला बनाना चांह्दा ऐ। पर अस ईश्वर दे हां। वाह! अस ईश्वर दे हां। हालेलुया! दिक्खेआ तुसां, हुन ते थोह्ड़ा उत्साहित दिक्खना शुरू करी दित्ता ऐ। थोह्ड़ा परमेश्वर दी होर इस बारे च कि'यां निं सोचदे कि तुस मसीह च कौन हन, तुं'दे भविष्य च केह् ऐ? तुस इस बेल्लै जित्थों गुजरे करने ओ, ओह् वक्त इक क्षण ऐ, ओह् हमेशा लेई निं बने रौह्ना ऐ, एह् बी गुजरी जाना ऐ। एह् गुजरी जांग, ओह् इस बेल्लै बाह्र आह्ले पासै अग्रसर ऐ। ते प्रभु कम्म करदे पे हन हर बेल्लै जिसलै तुस इत्थै हुंदे ओ। प्रभु तुं'दे हालातां च कम्म करदे हन। एह् अचानक स्हेई समें उप्पर अचानक कैद दे दरवाजे खु'ल्ली जंदे हन। तुसां गी अचानक उपलब्धि लभदी ऐ तुं'दे जीवन च। यूहन्ना 4:17 च लिखेआ ऐ, "उं'दे कन्नै मिली-जुली के ते संपर्क कन्नै प्रेम असां च सिद्ध होएआ ते असां दा इंसाफ आह्ले दिन हिसाब होए ते उस दा सामना करन दी निडरता ते आश्वासन होए।" ते आखरी गल्ल जिस उप्पर में जोर देना चाह्न्नी आं, कि'यां कि जेहो जेहा ओह् है, ओहो जेह् अस बी हन संसार च। अच्छा, हुन तुसां गी एह् समझना होग, में एह्दे बारे च कुछ खास वक्त सोचदी आई आं, कि'यां कि में इसदी शिक्षा दी त्यारी कीती ऐ, कि'यां कि जेहो जेहा ओह् है, संसार च अस बी हां। जेहो जे ओह् स्वर्ग च हन, ओहो जे अस ही आं इत्थै इस दुनिया च। हुन तुस गलांगे, "पर एहो जेहा अनुभव नेईं हुंदा।" मैडम, तुस केह् गल्ल करनी ओ? ईश्वर दे इस देसै च तुसां गी कुछ निं लभदा ऐ, जिसले तक तुस विश्वास निं करदे। पर ईश्वर दे देशै च तुं'दे गी पैह्ले विश्वास करना होगा, फिर उन्हां पर यकीन करना होगा। असां दी आदत हुंदी ऐ एह् दिक्खने दी कि जे अस स्हेई समें उप्पर दिक्खने आं, तां जाइयै कुस उस उप्पर विश्वास करने आं। पर ईश्वर दे देशै च तुं'दे गी पैह्ले विश्वास करना पौंगा, उन्हां पर यकीन करना पौंगा। ईश्वर दे बचने उप्पर विश्वास द्वारा, तां जाइयै में उसी दिखगी। उदाहरण लेई, ईश्वर असां गी यीशु मसीह दे द्वारा अपने च धर्मी ठहरांदा ऐ। बाइबल दे अनुसार अस बनने आं मसीह च परमेश्वर दा धर्म, इस करी के तां असां गी विश्वास करना शुरू करना ऐ। एह् जेहा नेईं कि असां च अधर्म ऐ, बल्कि एह् कि अस ईश्वर कन्नै धर्मे आं। इस करी के में विश्वास कन्नै मन्नी आं कि में प्रभु कन्नै धर्मी ठहराई गेई आं, कि उन्हां ने मेरी आत्मा च धर्म दा इक बीज पाया ऐ, कि कुसै तरह ईश्वर दे चमत्कार दे कन्नै मेरे अंदर कुसै चीज दा बीज ऐ जिसी में पानी दिंगी ते उसी बधन दिंगी। में कुसै दिन असल च स्हेई सलूक करना शुरू करी सकनी आं। में जिन्ना ज्यादा एह् मनगी कि में स्हेई आं, में उन्ना ज्यादा स्हेई करगी। में अपने गी जिन्ना ज्यादा स्हेई मनगी, में उन्नी ही जल्दी स्हेई होई जांग। में जिन्ना ज्यादा विश्वास करगी, उन्नी ज्यादा स्हेई बनगी। ते में जिन्ना ज्यादा उस उप्पर विश्वास करगी, मेरा बर्ताव ते व्यवहार उन्ना स्हेई होई जांग। ते में जाननी आं कि एह् वचन नेईं ऐ, पर में एह् बनांदी पेई आं। पर एहो जेहा हुंदा ऐ कि असां तो कोई भुल्ल हुंदी ऐ ते शैतान गलांदा ऐ, "तुस बड़े भैड़े ओ।" तुस गलांदे ओ, "में भैड़ा आं, में सच गलांदी पेई आं।" अस इक गलती करदे आं ते हफ्ते भर दोशी ते अपराधी मसूस करदे आं। अस कुसै तरह इक दिन गुजारने आं, फिर कुछ हुंदा ऐ, असां दा फिर ओही हाल हुंदा ऐ। ईश्वर गी हर बेल्लै मेहनत करनी पौंदी ऐ असां गी इस बर्ताव तो मुक्त करने आस्तै कि अस कूड़े दे ढेर दे बगैर कुछ नेईं आं। जेहो जेहा ओह् ऐ, ओहो जेही अस आं इस संसार च। अस जित्ते देआं तो बधी के हां। याद रक्खो, मेरा मकसद खाली तुं'दे गी प्रोत्साहित करना नेईं ऐ। में तुं'दे गी आखनी पेई आं कि ओह् पूरा सच ऐ। एह् परमेश्वर दे वचन ऐ। अस उसदे द्वारा जेह्ड़ा असां गी प्रेम करदा ऐ, विजेतावां ते बध के ऐ। अस पैह्लें ही शैतानी ताकतां गी हराई के उन्हां पर जित्ती गए हां, कि'यां कि असां च रौह्ने वाला महान ऐ उस तो जेह्ड़ा संसार च ऐ। एहो जेहा है जेहो जेहा अस हां इस संसार च, बिल्कुल ओहो जे। केह् परेशानी ऐ गिरजे च जिसने कारण अस असुरक्षित ते डरे, भयभीत ते उदास हन, हतोत्साहित ते हर बेल्लै अपना सिर लटकाए ते कुसै बोझ दे थल्लै दब्बे होए होंदे आं। एह् सारा नतीजा ऐ लोकां गी ज्ञान ना होन ते मसीह च अपनी पछान तो ज्ञान गी ताजा ना बनाए रक्खन दा। ते असी कौन हां मसीह विच? जे तुस सोचने ओ कि तुसां गी इस उप्पर मेहनत निं करनी पौग ते तुस गलत ओ। में हर बेल्लै इस उप्पर कम्म करनी आं। जानदे ओ में कुस कन्नै मती गल्लां करनी आं? नेईं, नेईं। ते में उस मकाम उप्पर पुज्जनी आं जित्थै में कुसै तो ज्यादा अपने कन्नै गल्ल करनी आं सारा दिन। में ईश्वर दा धर्म हां मसीह च। शैतान, चुप कर, में तेरे होर झूठां गी सैह्न निं करने आह्ली आं। में प्रभु कोलों सुनी सकनी आं, मिगी अभिषेक ऐ। में सौभाग्यशाली आं, में जित्थै जानी आं, इक जी होन्नी आं। मेरे कोल प्रभु दा नंद ऐ, यहोवा दा नंद मेरी ताकत ऐ। दिक्खो, तुस इ'यां बी अपना मूंह चलाने आह्ले ओ, ते चंगा होंग जे तुस उं'दे कन्नै कुछ एहो जेहा करो जिस कन्नै तुं'दा भला होए। हालेलुया! जेहो जेहा ओह् ऐ, एहो जेहा अस हां संसार च। अज्ज ओह् केह्ड़े हाल च होंगे? में निं मनदी दफ्तरां च कड्ढने दे बारे च। में निं मनदी, मेरे ख्याल च ओह् शायद ज्यादा खुश होंग, ज्यादा शांत ते उसदा नंद लैंदे पे होन, जेह्ड़ा उत्थै हुंदा पेआ होंग। आमीन। ते शायद ओह् इसदा आनंद लैंदे पे होन। ओह् शायद उन्हां चंगियां गल्लां गी सुनन दा नंद लैंदे पे होन, जेह्ड़ा में उं'दे बारे च आखा नी आं, ते इस गल्ल दा नंद लै रहे होंगे कि तुस उस च तरबतर हुंदे पे ओ। मेरी गल्ल याद रक्खो, प्रभु गी उन्हां लोकां पर गर्व हुंदा ऐ जिसलै ओह् सभावां च आंदे हन उन्हां दा वचन सुनन लेई। आओ, इफिसियो 1:19 दिक्खने आं। याद रक्खो, में पढ़ने आह्ली आं वचन 17 ते 18। बस इन्ना दस्सना चाह्न्नी आं कि 17, 18 ते 19 च पौलुस ने गिरजे लेई इक शक्तिशाली प्रार्थना कीती ही, जेह्ड़ी असांगी समझने दी लोड़ ऐ। सब तो पैह्ले उन्हां ने प्रार्थना कीती कि लोकी ईश्वर गी जानन। असांगी सारेआं लेई सब तो जरूरी गल्ल ऐ ईश्वर गी जानना। खाली गिरजे जाना निं, बल्कि ईश्वर गी जानना, उन्हां गी जानना, उं'दे स्वभाव गी जानना, एह् जानना कि प्रभु तुं'दे जीवन च कम्म करा दे हन ते कदों दुश्मन कम्म करा दा ऐ। तुं'दे गी ईश्वर गी जानना ऐ ते होर कुसै गी जानने गी वक्त लगना ऐ। दूआ, उन्हां ने गलाया ऐ कि तुस जानी लो तुस केह् हो विश्वासी दे तौर उप्पर। में अज्ज उसी उप्पर कम्म करा दी आं। में तुं'दे गी उसदे बारे च ज्यादा जानन च मदद करदी पेई आं, जेह्ड़ा तुं'दा है। इक विश्वासी दे तौर उप्पर तुं'दे कोल शक्ति ऐ। ईश्वर ने बच्चेआं दे तौर उप्पर असांगी शक्ति दित्ती ऐ। कमजोरां गी प्रार्थना करनी चाहिदी ऐ, "में शक्तिशाली हां।" फिर तीजी गल्ल जेह्ड़ी उन्हां ने वचन 19 च आखी ऐ, एह् कि ताकि तुस जानी ते समझी लो कि उसदी समर्थ असां आह्ले पासै जेह्ड़े विश्वास करदे हन, किन्नी महान ऐ। दस्सो, असां च केह्ड़े तरीके दी शक्ति ऐ? तुस जानने आह्ले ओ कि असां च कोई शक्ति है जिसने मसीह च मरे होएआं गी जलवाया? मेरे कोलों एह् सैह्न निं हुंदा पेआ। में सच्च गलानी आं, जिसलै में प्रचार करदी ते एह् सब त्यार करदी आं, तां एहो जेहा लगदा ऐ, तुसां गी मिगी दिक्खना चाहिदा ऐ जिसलै में अध्ययन करदी आं। में सच्ची-मुच्ची बड़ी उत्साहित हुंदी आं। ओह् अस शक्ति गी जानी सकदे आं। एह् ओही शक्ति ऐ जिसने मसीह गी मरे होए जिलवाया, असां च बी ऐ, ते ओह् क्रियाशील बनगी असां दे नश्वर शरीर गी। एहो जेहा नेईं कि सवेरे उट्ठी के ओह् तुं'दे शरीर गी क्रियाशील बनांगी। तुस सवेरे उट्ठो ते प्रार्थना करो, ईश्वर कन्नै थोह्ड़ा वक्त गुजारो, अपने उप्परा ध्यान हटाई के कुसै होर दे बारे सोचो जिन्हां लेई असीस बनी सकदे ओ, तां जल्दी तुस सब जेह्ड़ा तुं'दी आत्मा च ऐ, हलचल आन लग्गी ते ओह् जिंदा होई जांग। जिसलै तुसां दी आत्मा च पर्याप्त जीवन बनगा ते ओह् तुसां गी शरीरिक रूप तो बी प्रभावित करगा ते तुस अपना सीना तानी के ते सिरे गी उप्पर चुकगे ते तुसां गी थोह्ड़ी शक्ति लभगी। पर जे तुस सवेरे उट्ठी के पुट्ठियां गल्लां करगे, चिड़चिड़े ते बदमिजाज बनगे, ते तुस खाली अपनी परेशानियां दे बारे च गल्ल करगे, कुसै कन्नै गड्डी च जांगे ते अपनी परेशानियां दे बारे च गल्ल करगे, तुस इस बारे च गल्ल करगे कि किस तरह तुं'दे गी अपनी नौकरी ते अधिकारी कन्नै नफरत ऐ ते तुं'दे अपने जीवन कन्नै नफरत ऐ। इस दौरान तुस बम्पर स्टिकर वाली गड्डी च बैठे हन, हार्न बजाओ ते यीशु कन्नै प्रेम करदे ओ। उसदी सामर्थ असां लेई जेह्ड़ा विश्वास करदे हन, किन्नी महान ऐ। सारे लोकी आखो, "मेरे च समर्थ ऐ।" वचन 20 दे मताबिक, जेह्ड़ा उसने मसीह दे विशे च कीता कि उसगी मरे होए च जलाया, ओह् किस तरह दे समर्थ दी गल्ल करा दे हन? ओह् किस तरह दे समर्थ दी गल्ल करा दे हन? जिन्हां ने मसीह च मुर्देआं तो जलाया, जिसलै उन्हां ने उस मुर्दें तो जलाया, मैं चाह्न्नी आं तुस इस उप्पर ध्यान देओ, ते उसगी बिठाया जित्थै बी यीशु दा वर्णन कीता गेआ ऐ। सुरगे आह्ले पासै प्रस्थान करने दे बाद ओह् बैठे हन ईश्वर दे सज्जे पासै। उत्थै खड़े निं हन, बैठे हन। इसदा कारण इक एह् बी ऐ, ओह् असां दे महायाजक हन। पराने नियमां दे अंतर्गत महायाजक पवित्रा दे पवित्र स्थान च जंदे हन, दया दे सिंहासन उप्पर लहू लान लेई, ताकि लोकां गी माफी मिली सके। ओह् उत्थै बौही निं सकदे, कि'यां कि उत्थै कोई कुर्सी निं ऐ। एह् प्रतीक ऐ कम्मां दे बर्खास्त होने दा, लोकां दे नियम पूरे करन दा। ओह् बौही निं सकदे, इस करी के एह् मता अर्थपूर्ण हा उं'दे लेई जेह्ड़े पुराने नियम समझदे हन, यहूदियां दे लेई जेह्ड़े समझदे हन, महायाजक इस तो पैह्ले कदी बैठी निं सकदे हे कि जिसलै यीशु स्वर्ग च गए ते ओह् बैठे दे हे ईश्वर दे सज्जे पासै। ओह् इस करी गै बैठे दे हे कि'यां कि उं'दा कम्म होई गेदा हा। उन्हां ने आराम च प्रवेश कीता हा। ओह् कुत्थै अपने दुश्मनां गी अपना पायदान बनाई सके हे। हुन अस कुत्थै हां? इफिसियो 2:6 दे मताबक, जिसलै उसी उठाया गया, असां गी बी उठाया गया ते स्वर्गीय जगहावां उप्पर उसने कन्नै बठाया गया। जेहो जेहा ओह् है, ओहो जेहा अस हां दुनिया च। ते अस जींदे पे हां, हताश होई के, हर गल्ल लेई चिंतित, हर गल्ल लेई घबरांदे होए, मानसिक, शरीरिक, भावनात्मक रूपे कन्नै टुट्टे होए, कि'यां कि अस एहो जेहा करने आं, कि'यां कि असां गी समझ निं आंदा कि किहो जेहा है जो अस इस संसार च हन। अज्ज इस दे अनुसार मते जीने हन कि अस किहो जेहा अनुभव करने आं, केह् दिक्खने आं, लोकी असां गी केह् आखने हन ते केह् करदे हन। अस मसीह च केह् हन, एह् ज्ञान हासिल करना ऐ जे दुश्मन गी हराना ऐ। आमीन। असां गी उसी खाली समझाना नेईं ऐ, बल्कि गट्ठ बन्नी लैना ऐ, रक्खना बी ऐ। ते उसी रक्खने आह्ले हां ते चंगा होंग अस अपने कन्नै गल्ल करन दे आदी होई जान। कि'यां कि तुं'दे गी ईश्वर दे वचनां उप्पर ध्यान लाना पौंग, जिदा मतलब ऐ दिन भर बुदबुदाना ते फुसफुसाना होंग। असें गी बुदबुदाना आंदा ऐ, फुसफुसाना बी आंदा ऐ। अस खाली बुदबुदाने ही आए आं गलत गल्लां गी, पर कल सवेरे जिसलै तुस उठगे ते गलांगे, "मैं इक विजेता तो बधी के हां, मिगी भांडेआं तो डर निं लगदा, कपड़े धोनेआं तो डर निं लगदा, कुसै चीज तो डर निं लगदा, मैं कुछ बी करी सकदा हां, क्योंकि मेरे च शक्ति ऐ, सारा किश करी सकदी हां।" ते दिन भर कम्म करन बेल्लै मैं अराधना दे गाने गाई के शैतानी गी आग बबूला करी सकनी आं। तुस गलांगे कि असां गी असल च इ'यां जीना ऐ? जी हां। असां गी जां तां ईश्वर दे तरीके कन्नै जीना ऐ, जां असां गी बुरे हाल च रैह्ना ऐ। केह् तुस निडर, आत्मविश्वासी ते निर्भय बनन लेई त्यार ओ? केह् तुं'दे गी अपनी जिंदगी च ओह्दी लोड़ ऐ? मेरे ख्याल च असां चों मतेआं गी है। जानदे ओ, हर कुसै दा डर कन्नै सामना होंदा ऐ, पर असां गी उसदे सामने गोडे निं टेकने हन। असां च विश्वास ना हो, पर ईश्वर तुं'दे लेई एह् निं चांह्दे। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जायस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करा। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जायस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।